इतनी भीड़ लागे बैंक में, चाहे वो बासा कदे जा ल्यो, पेंशन आळ्यां की कती लाइन नी टूटदी। सवेरे चाय पी के कोनी चाले आप ही, पहला नंबर आ जाएगा। हमने कई बार दुनिया म्हारे तै भी आगे जा रही है। मन्ने तो पी ली थी चा, तू ए ना टोया पाया। दुनिया बेरा ना सोवै सै कि ना सोवै सै, बेरा ना गाम आळे सारे बैंक में सोवै सै। देवै, परली गाळ में शराबी नी है, वहाँ बुढ़ापा की पेंशन ले हैं। वो मन्ने इसा लागे है, अक 6 बजे जाके लाइन में लागे, सब तै पहले नू पड़े, जणू तड़के ही पीहरे जाई रोए कती। तो ले फिर नू कर, 100 रुपये तो दे दे तू मन्ने इनमें तै। के करेगा? तमाकू ले आऊंगा, हुक्का पी लूंगा। देख कितना बढ़िया मुंह बना के ना कह है, छोरी आओगी ना, तने बेरा आप ले आओगी, हैं? 500 का सही हो, अर लेके जागा, 20 रुपये का तमाकू ले आओगा, बाकी चटपट कर देगा, वो कह देगा खुले कोन्या, 500 ने बाल मार जाएगी। बात ना समझ्या कर तू। फिर आज फोन करया होगा तन्ने उसका तो रे? फोन तो रोजे आवे हैं, आवेगी आज वा। आज जाई तो पाणी का भी हिसाब करना सै, उसका दूध आळा का भी बेरा कोनी कक्का देणे सै। मैं तो न्यू कहूँ इसी बेटी भगवान सब ने दे, जिसी मेरे दे राखी। देख ले, हमने क्याहें की टेंशन नहीं, सारा मेरी बेटी ब्याह पाछे भी घर ने पूरन थाम री है कती। हैं, के ल्याणा है, छोरी के सा ज्ञान सै उसने, आप ही ने ज्ञान कोन्या। और क्याहें का लोभ लालच नहीं छोरी ने माड़ा सा भी। और फोन करां जिब्बे आ जा छोरी। और ये दाल भी थोड़ी सी पड़ी है, जब बनाण लागूं तो सारे की ना सद्दा। एक बार की चाय पत्ती और चीनी रह रही है, सारा ही सौदा सपड़ लिया। बेरा ना कद आओगी या रेखा और कद रसोई का सामान आओगा। सब किमे तो खाली होया पड़ा है, बता। के कहो थे? किमे बाहर आके सुनेगी जिद्दे बताऊंगा। ला आगी बाहर भी। एक बात बताऊं के? के? ये ना बना के भेज्या कर तू यार, काल जमावड़ा ऑफिस में बदनामी होगी, तड़का जाऊंगा ना तो बढ़िया बना दिए तू वो दाल दूल। दाल भी थोड़ी ही पड़ी है, वा भी चणे चणे की। किस किस का मुंह घलाऊंगी उ दाल ने, मेरे तो न्यू समझ में ना आती। और दाल ने घणा बढ़िया मानोगे तम। अरे यार, बढ़िया क्यां तै कोनी, परसों बना रखी थी, नर्रा पाणी ए पाणी था, गोत्ते मार मार के दाणे टोणे पड़े। हाँ तो के करूं, खाणिये तो घणे हैं घर में, और ल्याण आळी आधा किलो चणे की दाल देगी के एक महीना चला लियो, इसा काम होया करे के? तो यार, महीना में एक आधे दिन तो बना है, रोज थोड़ी बनाओ दाल तू। और के बना है? और के साग सब्जी धरी हो घर में? तेरे हाथ में बरकत सही कोनी ना, मन्ने देख लिया ढंग। बरकत आळी कौन सी बात होगी इसमें? ल्या के गेरा करो 2-2 3-3 किलो, माणसां के हिसाब तै सामान आणा चाहिए रसोई का। फिर तो एक काम कर ले फिर, ये रसोई में ये चूल्हे का गैस ये सब किमे कोना नोड़ा, इनती तो बाहर गेर दे, रसोई में ती भरे दे सामान की। तो चूल्हा और गैस तो दिखाण दिखाण खातर धरया है, यो तो 3 महीने पहले भरवा के ना गई थी, यो हो लिया खत्म। ये मेरे ती महारानी ने ऑर्डर दे रखे हैं फोन पे, अक भाभी चूल्हे पे रोटी सब्जी करया कर। पे ठीक है हुआ, रुपया अपने बचते होंगे, जोड़ना सीखो ना मैं। मन्ने तो को गिन्नी तेरे धोरे दिखदी ना, को माँ बाबू धोरे दिखदी ना, जा कड़े हैं ये जुड़े ओड़े। अरे छोरी ठीक चला रही काम धाम, अपने आप आ जाएगी, वा लियावेगी सामान है। अर जुकर बताया के जानू उसे तरीका तै बरत लिया कर। सारी हाण छोरी छोरी। अरे ब्याह दी थ्या दी, इब तो अपनी जिम्मेवारी खुद संभाल ल्यो। के बात है, तन्ने दिक्कत सै किमे? मेरे के दिक्कत होती, बाकी रसोई का पूरा सामान रखा करो। बेटी, चाय बना, मैं तो हार गया, मैं तो बैंक में आया, मैं तो। बाबू, बना दे जा। बना क्या की दे, चीनी तो कोन रह रही, ले, ले के दिखाऊं डिब्बा। करड़ा काम कर दिया भाई, लुगाई तो सारा बुआरी फेर रखी बे माँ। देखिए। अरे कति फिक्की चाय पीवे सारे जने, न्यू भी कोनी घणी घणी चीनी गेरूं मैं। ए, रहण दे, सांझ का पी लेंगे चाय, वा रेखा आओगी, वा बताओ। समाई नहीं होंदी तेरे भी एक दिन। ए, पर मैं चाय मन्ने मांगी के बाबू ने मांगी है तो चाय, मेरे क्या की समाई ना होती। मन्ने तो इसा ढंग दिखाई, चीनी के तू फाके मारा है, जिद्दे लिकड़ जाए। ताले तोड़े ला दिया करो फिर माँ, फिर क्या ना फाके मारने पड़ेंगे, बोली बात करने लग रहा है। फिर तू आगा देख के उंगली नहीं बरत ले। अच्छा, मैं मतलब घणा बरतूं है, जो जितनी चीज लगेगी उतनी तो लगेगी। लड़ो ना भाई रे। रेखा थी ना जिब, तू कोनी आई थी। इस सामान में म्हारे 4 महीने लिकड़ जा करते, अर इब 2.5 महीने हुए होंगे, देख ले, सारा खत्म हो गया। हाँ, तो मैं खा जाऊँ, काची सब्जियां ने भी खा जाऊँ, काची दालां ने भी मैं खा जाऊँ। बनाण में बरकत कोनी बेटी। पत्ती के भी गल्ले मैं मार ल्यूँ। बरकत मार ले। फिर ब्याह क्या खातर थे, उन्हें घरां ए राख लेंदे, मावा करे जांदी ढूंढ का काम है। किसी बात कह रही ना। ब्याह नहीं पड़ा है, तू के तेरे बाप ने कोनी ब्याही यार। बे मैं बताऊं तने, रांद काटण पर तू लिकड़ी है जम्मा। सब्जी इसी बना देगी, आलू वाली बनाओगी तो आलू नहीं पाओगे उस पानी में, दाल बना देगी, दाल का दाना नहीं पाओगी। चटनी बनाई थी, नून कोनी गेरया, बताओ ऑफिस में खाणी नू लेर किमे लखण सै के नहीं। जिसा ल्या के न दोगे, उसा ए बनाएगा। सारा सौदा इस झुंड में लिया, मेरी माँ बनाओगी वे। एक नंबर का होगा, खांदे खांदे कौन सी कहे। या न्यू चाहंदी होगी, अक माँ कर लेगी और मेरा पैंडा छूट जाएगा। भाई, मेरे बस का नहीं रहा। कितने ना करवाती, मैं तो तेरे पे माँ लाग रही हूँ कहने। मेरे न्यू नहीं समझ में आंदी भाई, अक इतना राशन ल्या के गेरे हैं, खांदे दिखदे नहीं सा, जावा कड़ा है, आधा मन्ने लागे है, अक या कासना में खेंडा आवा झूठा। अरे लाग जा सा घर में, या के खिंडाओ थी। कितना लाग जा बाबू, नू कुकर लाग्या करे है। किमी बात कोनी भाई। तड़कै नै सवेरे जो कहा है ना, उसे तरीका तै बना दिए, पहला बताऊं हूँ। साग सब्जी ल्याके दियो अपने, बनवाणी है तै। या घर नै जो पड़ी नी, इसे में तै बनाएगी आराम तै, ठीक सै। घर में ना तो टमाटर रह रहे, ना प्याज रह रहे, पर म्हारे चणे की दाल एक मुट्ठी रह रही है, वा कान दे तो बना दूंगी, फिर न्यू ना कहियो मन्ने ना थ्याई अर मन्ने ना थ्याई। माड़ा पाणी फालतू गेर लिए। हाँ तो मैं या ही बात मैं कहूँ हूँ, वा दाल ना बने, दाल का चरचरा पाणी ए बनेगा। अरे तेरी सुसरी तो ऊँ ए रांधै है उसने, लेके झेरणी, उसके मुंह को गेड़े दे दे, बढ़िया रुल जाएगी वा। तो एक बार सिखा दो मन्ने, चाहे तू सिखा दे, चाहे माँ सिखा देगी कि न्यू बनानी है, न्यू बना लिया करूंगी फिर मैं। तेरे बाप ने के सिखा दे थी? असल तो स्याणा रोणा यू हो रहा है, इन्हें न्यू बेरा लाग्या पेंशन लेके आई है माँ, न्यू सोचा है अक 2 किलो पनीर और 5 किलो मटर मंगवा दे, बना के कई दिन ताईं खा जाइए। पहले के लोग भी तो थे, चटनी गेला, लासी गेला रोटी खाया करते, और तू पाणी पी पी कै इसी हो रही है। उल्टी बात करण लाग रही माँ, जब पनीर और मटर आएंगे तो एकली मैं थोड़ी खाऊंगी। और बेरा नी कद आओगा वो दिन, तो मन्ने तो इस घर में बड़े पाछे को पनीर देखा ना, को मटर देखी ना। ए बेबे, हमने कोनी अच्छी लगती मटर पनीर, तो चटनी तो खा लेंगे, कोई टिकड़ी सेक दे, हमने भूख लाग रही। पेंशन लिया है बाबू, तो 100 रुपये लेके न लिया किमे साग पात। माँ, मैं कित कोन जावां, छोरी आपे लेके देगी, तू तेरा काम कर ले, चल। अरे वो आ जाएगी आज, और वो गुड़ की डली बच रही होगी, दो रोटी दे दे, मैं तो गुड़ गेली खा लूंगा। ठीक सै बाबू। और के? बनाऊं हूँ। और वो गाजर का अचार होगा, दो फाड़ धर के मन्ने दे दे। बस, बणी बात है। क्यों? खा लिया। चा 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 लाग रही है सब। मेरे तो ना समझ में या बात नहीं आंदी, घर में बरकत क्यों कोनी होंदी? उस छोरी के हाथ में इतनी बरकत थी, साची ओड़ सी लागी थी बेचारी करण। और देख ले, ब्याह दी, थ्या दी, अर इब भी वही बात सै, वाए संभाल रही इस घर में। राजी हो के रोटी खा ले, घी बरगी लागेंगी। लग गया सुथरा सा। सुणे है? हाँ। चाल, ड्यूटी पर जाता जाता मन्ने एक बार बैंक आगे छोड़ दिए, फिर घरां तै मैं आपे चली जाऊंगी। के बात है? के बात के? वो रुपये कढ़वा के ले जाऊंगी बैंक में तै, उनका राशन पाणी खत्म हो रहा, वो ल्या के दे आऊंगी। ये भी जिम्मेवारी छोड़ दे, ब्याह दी थ्या दी अगला ने, इब तू यो घर संभाल, वो संभालना जरूरी कोनी। अरे बावला, मेरे माँ बाप तो भोले, अर भाभी आ री मोटे दिमाग की, हैं? मन्ने संभालना पड़ेगा। ब्याह तो पहले भी मैं करया करती, तो या जिम्मेवारी मेरे ऊपर रहेगी उनकी। अरे वो प्रदीप रहा यार, सारा सब किमे करण जोगा सै वो। अरे रही बात, एक बात बता, तेरी भाभी न्यू नहीं सोचेगी, अगर देख मेरे घर में आके न, अर ननद एक चौधर करे है, क्या अच्छी बात सही है? देख, न्यू सोचेगी ना सोची जागी, मन्ने कोई दिक्कत कोनी इस चीज तै, पर वा जिम्मेवारी मन्ने निभाणी पड़ेगी, न्यू तो मेरे माँ बाबू ने चूट के खा जाएगी वा। हम बस चूट के खा जाएगी? अच्छा, उस घर की बहू सै वा, जिसा तू सोचे नहीं इस घर खातर, उसा वा सोचती होगी। आहो, तन्ने ज्ञान कोन्या, मन्ने सारा बेरा म्हारे घर के बारे में, तन्ने के बेरा? रेखा, मैं तन्ने ठीक कहूँ, आए महीना का यो ए काम है, महीना में जा है, राशन पाणी दिया हुआ है, ठीक है, और उनका भी किमे लागेगा ना, जिद्दे बेरा लागेगा उनने। तो रपिये तो उन्ने के हैं, उन्ने के रपिये, उन्ने के बैंक में तै कढ़वा कै अर उन्ने का राशन ल्या के दे के आऊं। मन्ने तो खूब बण जाण लागे भाई, बता उनके रपिये, उनका राशन दे के आणा, और मैं न्यू कहूँ। नई बात कोन्या, नई बात कोन्या, सारी हाण दे के आऊं, हर महीने का काम है, इतना सारा सुथरा ढाल बेरा है, फिर भी टोकेगा। ठीक सै, मैं तो कोन टोकूं ने। आ जा, वार हो जाएगी फिर मन्ने। आगे तेरी सलाह। अरे एक बार फिर सोच ले। सोच रखी। दादी, हम सरकारी स्कूल में कोनी पढ़ां ना, वड़े कदे कोई सी मैडम छुट्टी मार ले, कदे कोई सी। के हो गया? हम सरकारी स्कूल में कोनी पढ़ां, कदे कोई सी मैडम छुट्टी मार ले, कदे कोई सी। बेटी, काम होवे जिबे मारे हैं, अर सरकारी में तो बढ़िया है, देख पीसे मिले, राशन मिले, अर कुछ खाण का भी देवे। के करोगी प्राइवेट स्कूल में पढ़ के? बात करण लाग रही है माँ तू? मेरी सारी सहेलियां ने प्राइवेट स्कूल में नाम लिखवा लिया। बेटी, मोटे ब्योंत आल्यां के। रेखा। बुआ जी, नमस्ते। राम राम बेटी, राम राम मेरी लाडो। बहुत बार की ना बाट देख के ना फेर मेरी आंख लाग गई। रेखा इब आवे, रेखा इब आवे। तेरी बुआ ने कहो, या लिखवाओगी प्राइवेट में नाम थारा। बैठ जा। ए बेटी, बुआ ए सरकारी में पढ़ के ओड़ जोड़ होई थी, सरकारी जिसा मजा कित्ते भी कोन्या। ए वो पहले का टाइम ना रह रहा रेखा, इब कड़े पढ़ाई हो है। बैठ जा। ए भाभी, इब तो पहला तै बढ़िया फैसिलिटी हो रही है सरकारी स्कूलां में, तन्ने के बेरा, सरकारी स्कूल में प्राइवेट स्कूलां तै घणे तो पढ़े लिखे मास्टर मैडम हो सै, प्राइवेट आले तो न्यू बारा पढ़ पढ़ लाग जा सै, उन्हें के ज्ञान हो सै? या न्यू कहे जा प्राची तो रोज, अक के कह कर, आज वा मैडम ना रही, आज वा मैडम ना रही। हैं? ना, ना, कोई बात कोनी बेटा, उड़े पढ़्या कर, उड़े पढ़ पढ़ के किमे लाग सके तू, प्राइवेट आला ने कति ज्ञान नहीं होता, ठीक सै? बेरा नी किसने बहका दिए छोरी। ठा ले जा बेटा बैग। न्यू कह दिया कर बालक तो, बालक की बात अब घणा सा भरोसा ना। बहका दी किसने भरमा, इनकी भी सहेली वगैरह हमें प्राइवेट के ओड़ ओड़ बालकां की सहेली, तू भी बालकां की बातां में आ जा री ना। न्यू ए सै माँ। पर मेन बात तो ना करते, खर्चा वाली सै, प्राइवेट वाले तो नोट मांगेंगे। ओहो भाभी, के खर्चे की बात होती है? खर्चा जायज जगह पर तो करया ए जावे है, नाजायज जगह पर कड़ै खर्चा करेंगे? न्यू बता, गाम में 12वीं तक का स्कूल है, हैं? सुविधा इतनी दे रखी सरकार ने, तो जरूरी है हमने बसां में घाल लेंगे, छोड़ के आओ, ले आओ, टेंशन रहो, बालक नहीं आवे। अपना टेम तै जा, घंटी बाजे जी, टेम तै अपना घर आ जाए। और भूखे रहने की भी टेंशन कोन्या, कदे रोटी ना बना के दो, थोड़ा बण्या बनाया मिले सै। और पानी ले पहले रेखा खातर, फिर चाय बना ले। हाँ, आज तो देख ले, थारे मारी मन्ने कितना दुखी होना पड़े सै। पहले बैंक में गई, रुपये कढ़वा के ल्याई, अर तन्ने गेल्या ले चालूंगी, अपना राशन ले आइए। ए मेरी लाडो, कई बार तो मैं न्यू सोचूं हूँ, अक मन्ने क्यों ब्याह दी तू? फिर न्यू सोचूं। बहुत टेंशन है, बहुत जिम्मेवारी, मन्ने तो मेरे सासरे तै फालतू थारी जिम्मेवारी में पड़ी रहूं मैं। समझूं मैं इस बात ने। फिर या बेटी दुनिया की रीति रिवाज ना होंदी ना साची, हाँ। रेखा, मैं तेरे कति पीले हाथ नहीं करूं थी। मेरे तू बहुत याद आवे है साची, तू सारा ही तो काम अपना थाम रही थी। कोई बात कोनी, मैं भी संभाल रही हूँ थारा, तन्ने चिंता करने की जरूरत है ना। जितनी मोटी इतना ही मोटा दिमाग, इन्हें कोई क्यूकरे बका दे मेरे बैग। जब तो मन्ने संभालना पड़ा है। के करे बेटी? जइया है किसे कर्म की हो। पानी ले ले। चाय चढ़ा दूँ मैं। ठीक से चढ़ा। बहू बहू तै भेद ना दिया करें, कदे सारी बता दे इस ताई। ना, पागल सूं मैं। किमे बताने की जरूरत ना सै, तन्ने किमे चीज की जरूरत हो, तू मेरे ते बता दिया कर। बूझण की तो कोशिश बतेरी करै या, न्यू करेला मन्ने। तेरे बाबू ने भी न्यू सोचा है, अब जितनी पेंशन मिले ना, मेरी मुट्ठी में दे दे। हाँ, और न्यू कह तन्ने दे दे सब किमे, बोल बाली काम करे जाया करने। बस माँ तेरा अपने काम तै काम रखा कर। हाँ। दो रोटी टेम पे मिलने लाग रही है ना, वो बहुत। और के? न्यू सोचा है, तेरे भाई की भी तनख्वाह तेरे हाथ में आ जाए। जा, तू गेर ले दूध में पत्ती, उसने इसी चाय बनानी आओगी। ठीक है या बात भी। भगोना भर के चढ़ा दिया उसने तो दो कपां की जगह। हवा लिकड़ रही है, लाग रहे हुए धकानी ना, दिखदा कोनी अगले टायर में हवा है गई, एक पंचर हो रहा ही मैं। काढ़ी होगी तेरे बरगी ने। मैं क्यां तै काढूंगी? दोनों टायर बैठे हैं तो नीचे। मैं तो इसके ऊपर बैठी भी कोन्या। इन्हें बदल दे लड्डा ने, एक बार ले ले, पाछे वा ओड़े एक सी ट्रेली ही जुड़ी रह, अगर आगे मोटरसाइकिल जुड़ जा। कितना दुखी होया रहा है इसका पाछे। तू बरसम की गठड़ी, एक जवार का भरोटा ले बांध के ना। तन्ने रहनी आ जाएगी फिर। उरा मैं पे गोबर कोन गेरे तू, सीधा उसे में गेरेगी, खेत में नुका दी गोड़े रिता दिए। तो के हो गया जो थोड़ा बहुत सुख हो जाएगा तै? हैं? इसका के सुख सै? रोज इन्हें खड़ा रखा है मिस्त्री आगे तू। किमे दिक्कत कोनी, मिस्त्री के जाण ने के है, 10 रुपये तो अगले टायर में पंचर हो रहा हुआ तो लागेंगे, 10 इसके लागेंगे, 20 रुपया मौके। कुणबा देख्या कंजूस पर थारे तै तले तले। अरे जिद्दे घर बसागा, न्यू रेल सी चलाओगी तो कुकरा भी कोनी चल काम है। उजड़न का काम हो रहा है, बसण का कोनी हो रहा यो। वा तेरी बेबे आ रही है घर ने, अर मैं न्यू कहूँ हूँ, उन दोनों छोरियां बदल बात कर ले तेरी बाण तै। प्राइवेट स्कूल में नाम लिखवाओगे, यो महीना रह रहा है, पेपर दे देंगी छोरी, अगली क्लास में होंगे ना, तब मैं सरकारी में कोनी भेजूँ। देख रहा के धोखा में जमाई के कान पड़वाण लाग रही है। अरे सरकारी में जो सुविधा है ना, वो प्राइवेट में कोन्या, पढ़ लेने दे छोरी ठीक से। अरे इतनी है पढ़ानी है मन्ने, अक्षर बांच ले। क्यां तै इतनी क्यां तै पढ़ानी है तने? कड़ियां लेफ्ट हैंड लगवांदा ना मैं, अपना घर के काम करेंगे, ब्याह थे जाएंगे। मेरे का लागेंगे कि ना लागेंगे, तू के लगवांदा कोनी अर ना लगवांदा, तेरा जो फर्ज है वे पूरे करे ना तू, पढ़ा लिखा इन्हें बढ़िया स्कूल में बस। तो मेरा फर्ज यो हो कि इन दिन पढ़ना रखूं, तड़कैया ब्याही जाऊं जी सासरा जाने हो, उसकी बस न बाच ले या बस फलानी जगह जागी, पूछना नहीं पड़ा मेरी छोरियां ने। तो जड़े तेरी सोच है, इस तै आगे ना बढ़े तू कदे। ठीक सै, मैं तन्नू सोचूं मेरी छोरी पायां पर खड़ी हो जावे, किसे की मोहताज ना रहवे। आज मैं अपने पायां पर खड़ी होऊं ना, तो एक एक रुपये खातर थारे आगे नु हाथ ना पसारना पड़े मने। अरे यार, तू तो बहुत माथा झिक झिक करवा माथा झिक झिक ना करती मैं फिर, अपनी औलाद खातर तो कमांदे होंगे, दिहाड़े भरदे होंगे हमें, हैं? तमने यार अपनी बेबे तो इतनी बड्डी चौधरन बना दी, कल ने मेरी छोरी ने भी चौधरन बन जोगी बनाओगे कि ना बनाओगे? चल ठीक सै यार, मैं कर लूंगा रेखा तै बात ही। हाँ, तो पढ़ाई लिखाई के मामले में देख, मैं रसोई के मामले में, सामान लेने के मामले में, उस चीज में किमे नहीं कहंदी हूँ मैं। बात मेरी छोरी की है तो मैं अपनी यहाँ पढ़ाऊंगी प्राइवेट में। के टावा है, मेरी बात पे ध्यान दे तू। अरे यार, मैं पल्ली कोनी बंदी एक भी। खेती बाड़ी तै बाहर ना लिकड़िए, यो दिमाग और किते कोन चाल तेरा। हाँ तो कह तो दी यार, मैं कर लूंगा रेखा तै बात, इबे भी ना पढ़िया होगा, पेपर तो ये तो दे लेने दे। दे लेने दे। नाटगी फेर, मने तो टोकी थी आंदे के साथ। करड़ा काम है भाई, म्हारे तो पहला ही कह दे हैं कि ना, तेरी कौन मानना था? हाँ, मेरी वही तो कहूँ, मेरी कौन मानना था? मैं तो बस एक नौकरानी की ढाल रहगी बस इस घर में, यो बना दे, वो बना दे। तू एक बात बता मेरे ती, तने कदे खर्चा तै अलावा कोई बात करी है? जड़ दर रुपये आंदे हो। अरे बीरबानी जो रसोई का काम करेगी, वो खर्चा का भी जिक्र वाए करेगी। इन हाथां ने ना किसे बाबा बूबा ने दिखा ले, इन हाथां में बरकत कोनी, टोटा खाने चाले बहुत नू। अच्छा, मेरे हाथां का टोटा हुआ है? तो और के? क्यों, इसमें कौन सी गिन्नी लिया के धरो तो मैं नू फरलोबाजी में उड़ा दूं? तो मेरी बात सुन ले, जो खर्चा तू 2 महीने में करे ना ढूंढ में, वो खर्चा मेरी बेबे ने दे दे तू, जो 4 महीने नहीं सामान लेके दे हवा। हाँ। ठीक सै। साग सब्जी ले आओगी, टमाटर ले आओगी, आधे गले होड़ लिकड़ेंगे, वो तो हो जाओ भाव में किलो, और वे लिकड़े ना आधा किलो भी ठीक है। उल्टी बात करण लाग। मैं बरकत आला के कर लेगा, या तो करवा ले अपनी। खराब आला में के बिगड़ा है? ऊपर ऊपर तो चक्कू गेल्यां काट के गेर दे। मेरे को तो कोनी खाया जाए यो सांग, तमने खाया होगा पहला, ठीक सै। अरे ढंग से खा पी तो ल्यो, ढंग से ओढ़ पहर तो ल्यो। माणस कमावे क्या खातर सै? चाल पड़े लड्डे ने लेकर ने, जो नुए भोंकूं मैं। बात कर लिया जाकर ना, तड़के फिर चली जाएगी वा। चल ठीक है माँ, चालूं हूँ फिर। अर देखे, हिसाब तै खर्चा करया करो। खर्चा की तो बेटी पूछे ना, न्यू सोचा है अक जणू पेट के रपिये लागे अर सरोड़ सरोड़ के दे दे तेरे तै। या बात तो सही है माँ, म्हारे भी ना आता इतना बिजली का बिल जितना थारा आवे है। के बात बेबे, आज तै लत्ते नहीं धो सकती तू? चाकी गंडासा अर जाड्डा के लत्ते वे थोड़े हो जा हैं। तो हाथ तै खंगाल लिया कर मशीन में, तो भी लत्ते खराब होया करें। और ला के प्रेस भूल जाएगी, उन प्रेस ने कह दे जो घरां लत्ते पहरण के हो, उनका बिना प्रेस भी रहण दिया कर। और बल्ब बेटी चस्या जा आड़ै भी और घेर में भी, कदे आंगली ना मारा बंद करण खातर। और ये अपना खातर के, दूसरा खातर का, ठीक कह सै न्यू तो भाई। फिर इनका तो ना समझ में आंदी या बात। अगली का दिमाग का इतना मोटा सै, देख के चलती है कोन्या घर ने, अक यो भी तेरा घर सै। कोई ना रेखा, मैं कह दूंगा इसकी तो। न्यू कहूं था। तू कड़े कहवे था, तू कह दे तो सारे ना काम ठीक हो जा। बेबे, मैं तो बतेरी कहूं हूं। समझाया कर इसने, अक बाहण ने कोई लोभ लालच कोन्या मैं म्हारे तै। न्यू कहूं था, छोरियां का पेपर हो लेंगे 15 के दिन में, और प्राइवेट में एडमिशन करवा देंगे। ना भाई, मन्ने समझा दी छोरी, क्या नाम का प्राइवेट में एडमिशन करवा देगा? ये सरकारी में उनको सुविधा कोनी। देख, वा भरतू की छोरी 10 कर रही है और वा प्राइवेट स्कूल में पढ़ाण लाग रही है, के शिक्षा देगी वा बालकां ताईं? हैं, इसी इसी मास्टरनी लाग रही सै। बेटी, यू ना बोलता, या री ना बोल इसके में, या सिखावा जुकर you new बोलेगा। बेरा छोरी का उस पर चालो रहे। तो फिर बाबू मन्ने तो जिक्रा करया है। अर नू बता, जोड़ हैं दो पीसे, तो थारे काम आओगे, ना तो हम छाती पर धर के ले जा, अर ना रेखा अपनी ससुराड़ ले जा। न्यू बता, आई होई एक तिकनी भी ना लेके जांदी बेचारी, जुकर आवे ना अपने धोरे तै ला के चली जा। ना, कोई बात कोन्या माँ, जै इन्ने तकलीफ है ना किसी चीज की, मैं तो सब किमे थारे भरोसे छोड़ दूंगी, अपना करया करो। ये बोली, किसी बात का है बेटी, इस घर का ना दो दिन में नाश हो जाएगा। फिर इस बात ने समझते तो कोन्या। बाबू, एक बात बता, तम तो न्यू कहो म्हारी छोरी ठीक कहवे है और सारी बात छोरी की मानो हो। मेरी भी तो छोरी होंगी बाबू वे, मैं उनकी इतनी ही बात नहीं मान सकती? एक प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ा सकती मैं अपनी छोरियां ने? ए बेटी, इसी बात ना है, सरकारी स्कूल का मास्टर है ना, टेस्ट पाड़ के जीभ लागे सै। ये प्राइवेट आले तो नुई सै, कोई +2 पाओगा, कोई 10वीं पाओगा, लगा दे सै नुई। फिर एक बात बता बाबू, मैं भी सरकारी में पढ़ रही हूँ, मेरा भाई भी सरकारी में पढ़ रहा सै, म्हारा में कम दिमाग सै? यो तो दिमाग की बात हो सै बालक की। जिसमें दिमाग होगा ना, जिसने पढ़ लिख के लागना होगा, वो सरकारी में भी लागेगा। प्राइवेट वाले घणे लेफ्टिनेंट ना लागते। तेरे मान के ले ले बेटी, ले। ले ले बेटी। और के? हैं? के जरूरत थी इतने की, 10 रुपये दे दे। एक ही भी बात कोन्या। और बेटी फोन करा जी, बाज आया कर। आणा ए पड़े बाबू, मैं तो छापा हो रहा है यो, मैं तो ये भी इस बहू की बात सुन सुन कर न्यू और लागण लागा, जणू गलत करण लाग रही सूं मैं। ना बेटी। किमे गलत कोनी कर दी बेबे तू, और ना किमे गलत कर दी, तेरा भाई तेरी गेल खड़्या है। इस रांड के तो मैं मारूंगा बाही ठा के ना, दिमाग खराब करे। चल, मन्ने भी सेवा समझाना है। जा भाई, छोड़ दी छोरी ने। और टाइम हो गया बस का, जा। और देख रेखा, इतना हम बैठे हैं बेटी, इतना तो खूब आ जा, फेर की फेर देखी जागी। अच्छा। मरवाए दिए थे बच के बादे बादे। एक बात बताऊं? हाँ। जमा भी दिमाग नाम की चीज कोनी। अर कह तो तू न्यू सै, अक सब तै समझदार सूं मैं, मन्ने सब किमे करणा आवे सै। के बात हो रही सै, समझदार तो सूं ए। न्यू कही थी, वो चेक 40,000 का भर दे। मन्ने कै का भरया? 4 लाख का। वो तो चोखा मैनेजर ने देख दिखा दिया, अगले ने चेक कर लिया, बोले, "खाते में तो इतने रुपये कोनी।" फिर एक बात बता, तने न्यू मेरा घरां जाण का तगाजा हो रहा है, अपना आप भर लेता। अरे नहाण का तगाजा हो रहा था, लतड़े काढ रखे थे ना, तने कुण कहा था अक चेक भर दे तू? गलती तेरी, नाम लेवे मेरा। हाँ, गलती मेरी है। फिर तू अड्ड बात मारे ने, जित मन्ने न्यू कोन लगदा अक तू ये काम कर भी दे सके। वो घर भी संभाले तू, हैं, आड़ा आला भी संभाले तू। तन्ने तो लागे ए कोन्या, तन्ने के बेरा, क्यूकर काम चाल्या करे, क्यूकर ना चालता, एक आधी गलती हो भी जा माणस पे। एक आधी गलती कोनी, सारी बर तू गलती करे सै। तन्ने कौन सा दिन अच्छा काम करया सै? मन्ने तो इस घर में देख्या कोनी है। तन्ने कोनी अच्छी तेरे घर का बताऊं के मैं? तन्ने कोनी अच्छी लागूं, मेरे घर का तो पूछ के देख, के इज्जत सै मेरी अर के अहमियत सै उस घर में। बस अगले की छोरी है। अगले की छोरी कोन्या, मेरे बिना उस घर का पत्ता भी नहीं हिल सकता। किमे न किमे तो काबिलियत होगी मेरे में। हाँ, हाँ, क्यों, तू प्रदीप तै घणी पढ़ रही है ना? हाँ, तो पढ़ रही सूं। पढ़ रही सूं। फिर जो काम करे ना, सोच समझ के करिए। घणा दिमाग खराब करण की जरूरत ना सै, मेरा काम मन्ने बेरा क्यूकर करणा है, तन्ने समझाण की जरूरत कोनी मेरे ती। ठीक है, अपने काम तै मतलब रख्या कर, अर अपना काम तो मेरे ती करण की कह्या ए मत कर तू। और वो काकी बबली 5000 रुपया जिक्र करे थी, वो किसा करे थी? लेके गई है मेरे पे। धत तेरा का। मैं न्यू कहूँ सूं, क्यों गाम ने कर्जवान करे है, रहण दे, कोई उल्टे कोन देगा, तू फिर बखेड़ा कर दिया। दे देगी, मन्ने न्यू कही है उस ती, मखा वा न्यू बोली 2 महीने ती दे दे, मखा ब्याज ल्यूंगी। अरे, लुगाइयां भी के ब्याज होता है? बेचारी बरत लेगी 5000 रुपये। हाँ, न्यू क्यूकर बरत लेगी? न्यू पेड़ पे लागे हैं रुपये तो, तन्ने न्यू लागे सै, मन्ने बेरा घर क्यूकर चालेगा। क्यूकर चालेगा? इसका टायर लगवा दे घर का, ठीक सै, अर धक्का दे गेल तै, न्यू चालेगा। देखे, माथा खराब करने की तो जरूरत सै कोन्या, काम करूँ हूँ, कर लेण दे। ठीक सै, मन्ने बेरा था, काम करूँ सूं, तू इन बातां में टालेगी। चाल नीचे, ये लत्ते सुखा आऊँ, जोन से सूख रहे न, तार ल्याऊँ, फिर चाय बनाऊंगी नीचे आके। चाय तो मैं बना लूंगा, रहण दे, उसमें भी कंजूसी बरतेगी तू। बना ले तै, एक कप मेरी बना दिए। मैं बनाऊंगा तेज मीठा की, पीनी हो तो पी लिए। हाँ, मीठा ठीक सरका ए गेर लिए और पत्ती तेज कर लिए। बालक भी अपनी मर्जी के हो रहे हैं। ना आवता सांझ नै घरां तो कम तै कम फोन कर देता, अक माँ मन्ने कुछ काम हो गया। पूरी रात हो ली तो बहू जागण लाग रही, अर मन्ने सोच हो रही, अरे इब भी दोपहरा होण नै हो रहा, इब तै नहीं आ लिया। जिसा तन्ने बेरा है ना, इसा मन्ने बेरा सै। बहू तै कह दे, फोन करके बूझ लेगी। तू तो सांझे खर्राटे मारण लाग गया था। ए रीना, ए बेटी, एक बार दिखा दे मिला के, ना मिल जाए तो, के बेरा कहाँ पे मिला लिया। माँ, ना मिलता, फोन के लाग रही थी मैं, बंद बतावे फोन। और ना किसे और का नंबर दे रख्या, न्यू नंबर सेव हो, किसे और फोन करके पूछ ल्यूं। तो डटा था तो फोन तो करना चाहिए कम तै कम छोरे ने। यो आ गया प्रदीप तो। प्रदीप, अब यार सारी चिंता में बैठे सैं। म्हारे इतनी सोच हो रही है, आप आओ ही। तो फिर? बेटा, न्यू बता, कित था तू रात नै अर क्यों तन्ने फोन नहीं ठाया? माँ, कित्ते घूम जा रहा था मैं। ठाण नै तो फोन जब ठाओ ना माँ, जब मिलता हो। तो बंद हो गया, चार्जर की गेल ले रहा था मैं, उड़ै पाया कोनी। हे भगवान। अच्छा। फिर आए क्यां तै कोनी आप? अरे आऊं तो था ए घर नै, वा 4-5 मिनट पहला बस लिकड़ गई वे माँ। तन्ने बेरा उस तै पाछा अपणा गाम का कोई साधन कोनी, करड़ा छापा है तो। फेर कद डट्या भाई? डबल ड्यूटी कर ली बाबू, आज रात नै घरां रह जाऊंगा, तड़कै नै जाऊंगा इब। चलो, यो छापा तो रहेगा, 1000 रुपए कह लिए, एक मोटरसाइकिल ले ले, हैं? के बे वारी सबेरी आवे है, के बे किसे दूध वाली गाड़ी में लटक पटक के ना आवे है, न्यू थोड़ी होया करे। न्यू तो ठीक कह सै भाई, फिर टेम पर चल्या जा, टेम पर आ जा, थोड़ा घणा टेम और बच जा मोटरसाइकिल तै तो। बाबू, या बात ठीक कह ना री ना। हैं? आपका साधन हो ना, चाहे रात नै 12 बजे आ जाओ। और अपना तो यो लिंक रोड सै, बेमा को मोटरसाइकिल वाला भी कोनी बैठांदा रात नै तो। भाई, जाड्डा में है ना, साधन भी बखत जा है, कोई किसी बाट कोन देखदा। रात है ना, जमा पहाड़ जोड़ होगी, बैठ का काटी यार, पूरी रात होगी इस बहू नै, कदे न्यून, कदे न्यून, कदे फोन मिला, कती बेचैन हो रही है अभी। मैं भी यही सोचूं था, फिर उसका फोरमैन का लेऊं था फोन है, मेरा सुसरा देने तो नाइट का मिला के राखड़ मिला होगा तू। तो फिर एक बात बताओ। भाई, न्यू कर ले फिर, छोरी धोरै फोन करे एक बार, रेखा धोरै दिखा। हाँ। और हाँ, पूछ लेंगे दिखा उसतै। रुपये जोड़ रखे हम धोरै, बुरे टाइम में काम आया करें, कह दो एक मोटरसाइकिल। हाँ, न्यू दे, मोटरसाइकिल लेणी सै, लेवां के ना लेवां, वा सही बतावेगी भाई, उसनै बेरा सै। तड़कै नै जीत आया है। गेल चार्जर ले रहा था, मसां सी चार्ज करके जीत लिकड़िया उड़ै तै। फिर मैं तो के फोन करना है, उड़ै जाके कर लेंगे। बेटा, हमने तो कती एक एक सेकंड काटनी बाहर हो रही थी साची। भाई, न्यू टेम पै आया करदा, इब जावर है, तू बता के कोन गया किते, इब हमने के बेरा तेरी टाला हो जाएगी, उड़ै न्यू न्यू बन जाएगी। छोरी भी किमें काम लाग रही होगी। अर छोरी तो के बूझणा लाग रहा, लेवां के ना लेवां, न्यू कह सीधी मोटरसाइकिल कढवाणी बेबे, रुपये दे दे। करड़ा काम कर दिया भाई इसने तो। और के बता, करड़ा वाली कौन सी बात है? के बात, मेरी भाण कोनी वा? भाण कोनी। या किमें काम लाग रही होगी, फोन नै कोन ठाण पावै। कोई ना, ईब लाग रही होगी, फेर कर लेंगे। हैं? आ कौन सी हथेली पर सिर समारी होगी इब, अक इब्बे मोटरसाइकिल कढवाणी है। तू न्यू कर ना प्रदीप, तू साइकिल ले ले ना, एटलस वाली कढवा ले। या धरी लड्डा, हैं? या पुराणी हो रही है बेटी, वा फिर भी न्यू है, नई चाल जाएगी। पर जागा, दिहाड़ी मजदूरी करता हांडै है, यो मिस्त्री पणे का काम करता हांडै है। बे माँ, साइकिल सुइकिल बत किमें ठीक कोन लगै। जाड्डे का मैं न्यू कह दे भाई, एक शर्म आवे है, अक न्यू कह देंगे सरकारी नौकरी लाग रहा है। के खेत में थोड़ी जाणा सै। तो छोरी तै सलाह ले लेने दो, फोन ठा ले तो किमें, वो अच्छी सलाह देगी किमें। कोन ठावे माँ या तो। फिर बोर्ड के मिला के ने देख ले, बता माँ ने तो कह दी के सरसम हथेली भारी होवे है। देख ले भाई मिला के। डट जाए क्या? रेखा। हाँ भाई, बोल। आए फोन ने क्या कर लिए, तू तो ठांदी ही कोनी। अरे, काम लाग रही थी। हाँ, पहले कहूँ था बेबे, न्यू कहूँ था। हाँ। साधन सुधन के बेबे बहुत करड़ा काम हो रहा है, एक मोटरसाइकिल ले लिया तो वो। मोटरसाइकिल? क्यां, बस नहीं आती? बस तो बेबे, ले माँ तै कर ले बात। हेलो। हाँ माँ, राम राम। राम राम बेटी, ठीक सै? हाँ, ठीक सूं। बेटी, यो कल तड़के लिकड़ के गया था, अर ना सांझ नै आया, न्यू कहे बस लिकड़गी री, बा कने बड़या है, तो न्यू कहे मन्ने मोटरसाइकिल दुआ दो, बस कोई साधन ना मिलता। माँ, यो तो करे है उल्टी बात। एक बात बता, दो पहिए वाहन का किमे साधन हो सै यो, हैं? ये बस में आवे है, बस में जावे है, चिंता तो ना रहती कम तै कम। या बात भी ठीक कहे बेटी तू। अर ये मोटरसाइकिल ले भी ले, चल मान दवा भी दे इस ताईं, हैं? कितना खर्चा हो जाए मोटरसाइकिल का? मोटरसाइकिल के खर्चे में ये 3-4 दिन तो ही बस में आ जागा और चल्या जागा। ले सुन ली भाई, छोरी ठीक कहे है, हैं? खर्चा ही बढ़ेगा खामखा ही में, अर जाड्डे में जावेगा, ठंड और लागेगी, उसमें अच्छा बैठ के ना आवे। ए माँ, थारे तो या छोरी जुकर कह दे ना, न्यू ही ठीक हो जा है। या कोई बात हो रही है, बता। बेबे, इतनी ऊंची ऊंची ना बोलै, पड़ोसियां ना सुणावै, हमनै ऊंचा कोनी सुणदा, आराम तै बात कर ले, जिब नाटगी तो नाटगी। तो कमाण यो लाग रहा है, सारी कमाई उसके धकाण लाग रहे हो। ये जो चीज की जरूरत है वो माणस ले भी नहीं सकता। धकाण नै के धका दिया है बेटी, बता। के दे के जाए बाबू वा? मैं आपे बस में चला जाऊंगा, सब किमे दे के जाए। 2-2.5 हजार रुपया का सामान धर जा रसोई में, बस वो हो जाए, बस करगी छोरी, देगी छोरी। पेंशन लगवा में वो 6000 रुपये दे महीने आले दिन, सारी तेरी तनख्वाह उसके धोरे जा है। छोरियां का एडमिशन भी वा करवा के ना गई थी, कापी किताब। स्कूलां में, हैं? सरकारी आले में फ्री में मिल रहा है, कितने के रुपया की आगी होंगी कापी किताब? बोली बात करे लाग रही बरमा। तो ही किमे भीतर जागी, किमे लेगी? ये तो अच्छी बात कोनी न्यू, एक एक चीज खातर उसका हाथ पसारते हांडे जावां हम। तो कोई बात कोनी है, घर का चार्ज उसने संभाल रखा है, तो अब उसने तो पड़ेगी। तो फिर मन्ने दे दो वो चार्ज, मैं संभाल लूंगी। तो नाश कर देगी। बात या असली, न्यू कह दो ना फिर। ये भाई ना सही बात बताओ। तो फिर क्यों हो गया बाबू? बहू सेवा करेगी, बुढ़ापे में थारी वो छोरी करेगी। वो तो टेम पे बेरा लागेगा, अक छोरी करेगी, बहू करेगी, कोई नहीं करता। ऐसी करण आली होवे तो वो अपने की ना कर ले, सासू ससुरे की, उन्हें छोड़ के तो वा शहर में बैठी सै, हैं, और मेरा घर चलाओगी वा। वो तो बटेऊ नौकरी लाग रही है। बोल। बटेऊ तो मेरा भी नौकरी लग रहा है, ले हम भी रहन लग जावां फिर भिवानी, ले ले कमरा एक, ना बस पाना पड़ेगा, ना मोटरसाइकिल पाना पड़ेगा। ए, मेरे बेटे ने मेरे तो दूर कर देगी। अच्छा, और उसने कर रखा? वो तो खुद गया था, खुद ले गया उसने। हाँ, देख, खुद ले गया। छोटी मोटरसाइकिल की बात पर कितनी लंबी रामायण चालण ला रही। साची किसे पे सुनी ना जाया करती, कड़वी लाग्या करे, वाए तुमने लागे है। तू ए जाणै सारी साची। छोरा था उनका भी तो, इन्हें लेकर ने पट दे ही न्यारी बैठगी वा। मैं तो ना करूं न्यारी, तू सोचा है कि मैं न्यारी बैठ जाऊं इसने लेकर ने, और माँ बाबू आके घेटी में उठा दे दे। ठीक सै, थारा जो माँ ये उसके माँ बापां ने भी ना सोची थी, एक म्हारा छोरा न्यू न्यारा बैठेगा जाके ने, पर बैठ गया होगा। ये शिक्षा देवा इसकी माँ। अरे भाई, फोन पर लाग जी। छोरी नाराज हो जाएगी बेटा, ना ले ये। ले देख, और छोरी की पड़ रही है, बहू बेशक नाराज होकर झोला ठा के घरां चली जाओ। अरे क्या तो जाओगी झोला ठा के ना? अरे भाई, न्यू जाओगी तो जाओगी, फिर तू के डाटी डटे है। ब्याह दी, ब्याह दी, फिर भी आड़ा घूमत आड़े चौधर। ए बेटी, गाम में भी नाराज होंगे। अड्डा पर दो तीन बालक को बहनी जानिया खड़्या होगा, जिसने ना बिठाओगा ना, वो खामखा रोला माचेगा, न्यू को जा बैठाया कोनी, मोटरसाइकिल देखा, मोटरसाइकिल वाला। डट जा ना बाबू, तेरे भी बटन दब जा तो दबे जा है। काल की रोटी कोन खा रखी ढंग से, रोटी घाल दे चल। हाँ, ढंग से सै किमे खाण पीण ना थारे, ढंग से घाल दूं। के कोन्या म्हारै, हैं? लासी का बखोरा भर लिया, अर गुड़ धर लिया ये माड़ा, अर वा चटणी बणा राखी टमाटरां की, गंठियां की, वा धर लिया। और जमा मन्ने भी खाई स्वाद लागी चटणी जमा। बाकी एक बात तो थी बाबू, मोटरसाइकिल ले आओ तो घणा ठीक ही रहो रे। बेटा, खर्चा ना जितना घटाओ ना, इतना ही ठीक रहा करे, बढ़ाया नहीं करते। न्यू बता, 30-35 हजार रुपये तेरी तनख्वाह है, या 6000 म्हारी पेंशन आ जाए, उसमें के खर्चे तने बेरा घरां के कितने हुआ, तो छोरी के उठ रही है ना, अपना तो ना हाथ पां फूल दे इतना खर्चा देख के ना। स्याणे आदमी न्यू कहा करे, बस जी सासा पर कितने कोने भाई। चलो ठीक सै बाबू। हाँ। जा खा ले रोटी। और दो पहिया का साधन का के चलाना हो। भगवान, मैं तो न्यू सोचा करदी, मखा या बहू तो शरीफ सै, देख ली, आज बेरा लाग गया इसके मन में चाल के रहा है, हैं? कोई ना, होगी बात, ये छोरा मान गया और के। हद कर राखी रेखा ने, न्यू तो बात बणै कोनी। अशोक जी तै बात करनी पड़ेगी, किमे ना किमे वो रास्ता काढ सकै है। हेलो। हेलो, राम राम जी। राम राम अशोक जी, ठीक हो? हाँ, ठीक हाँ जी, अपनी बताओ। हाँ जी, बस ठीक है। हाँ। तो आज किस तरह फोन करया थमने? बस जी, कुछ बात करनी थी आप तै। घर में सारे ठीक ठाक सैं? हाँ, हाँ, घर में तो सारे ठीक सैं, बस कोई जरूरी बात थी जी, मैं फोन पे नहीं कर सकती, मिलना था आप तै मन्ने। मिलना था? हाँ जी। तो फिर की बात होगी जी, मिल जाएंगे, बताओ। हाँ, मैं न्यू कहूँ थी जी, फिर एक काम करियो आप, आपने टाइम लागे ना, चाहे आज सांझ ने लागे, सवेरे ने लागे, तो घर धोरै यो पड़ोस में वो नहीं बन रहा है, पार्क बन रहा है, उड़ै ही आ जाइए, उड़ै मिलकर न बैठ के बात कर लेंगे। उठै के ठीक लगे, फिर घर में कर लेंगे बात। घर नै बात होवे तो जी घर नै कह दूँ आप नै आण की। कोई अच्छा, अच्छा। हाँ जी, कोई जरूरी बात सै, घर क्यां तै अलग होके ही बात करनी है। कोई बात ना जी, आ जियो, ठीक सै, मैं मिल लूंगा। ठीक है जी, पहुँचदे आप घंटी मार दियो, मैं आ जाऊंगी। ठीक है जी, ठीक है। ठीक है जी, अच्छा, राम राम। राम राम जी। यो समझदार आदमी है, यो है कि मैंने कि मेरा घाट काटेगा। राम राम जी। राम राम रीना जी, बताओ के बात थी सी? बात तो जी, बात तो इसी है, रेखा तै बात करी थी आज थोड़ी देर पहले ही। अच्छा। काल का उसका भाई घर नै कोनी आया था। हाँ। बसां के चक्कर में, आपनै बेरा तो है बसां का टाइमिंग का, तो वो शहर में जावे है और सांझ नै उल्टा आवे, के बेवारी सवेरी आवे है और काल तै आया ही कोनी। तो रेखा तै न्यू पूछण ती फोन करया था कि भाई एक मोटरसाइकिल ले लेवां, हाँ, तो वा पटदे ही नाटगी। इब न्यू बताओ, सारी जमा पूंजी तो उसके धोरे जावे है म्हारी, हैं? 30,000 रुपये महीने के यो कमावे है, वे सारे उसके खाते में गेर दे हैं। माँ बाबू पेंशन कढ़वा के ल्यावे हैं, वा भी सारी रेखा के खाते में गेर दे हैं। और खर्चा जी म्हारा 5,000 रुपये, हैं? बात गेल्यां तो या बात कह दे है, थारा खर्चा इतना है, थारा खर्चा इतना है। मेरे तो आज तक या बात समझ में नहीं आई, खर्चा क्यां में इतना है? हैं, 2 किलो तो दाल गेर के नै जा है वा, न्यारे न्यारे ढाल की। रोज म्हारा वा दाल ए बण ले, सब्जी खातर रुपये कोनी होंदे जी म्हारे धोरे। हैं, जो 100 रुपये मांग लूँ ना तो ऐसा कोनी अक कोई सा मन्ने 100 रुपये दे देगा। इसका मतलब ना, थाम भी रेखा पे ना शक करो हो, सीधी बात बड़ी है। शक आली बात कोनी है। सीधा सीधा न्यू ही कह दो ना, अक म्हारा घर हम चला लेंगे, थारे कन चलदा कोनी। ना, ना, इसी तो कोई बात ए कोनी, चालदा क्यां तै कोनी, पढ़ी लिखी मैं भी हूँ, समझदार भी हूँ, हैं? और न्यू को बताओ, मेरी दो छोरी हैं, दोनों की दोनों मेरी सरकारी में पढ़न लाग रही, उनका कोई खर्चा कोनी है। घर का जो नून तेल पानी आवे है, वा महीने में एक दिन गेर जा है, चाहे वो महीना तै पहला सपड़ जाओ और चाहे महीने के बाद ही चाले जाओ, उसकी कोई सुध बुध नहीं लेंदी वा। बात गेल्यां न्यू कह देगी, थारे खातर बचाऊं, थारे खातर बचाऊं, थारे खातर बचाऊं। ये बचाई गई उसमें, और वा आज ना उसने कतिया जवाब दे दिया, अक मेरे धोरे तो रुपये कोनी, मैं कड़े तै मोटरसाइकिल दिवा दूं। इब एक बात बता रीना, तने कह दिया, छोटी सी बात लागी, अक म्हारे घर में के खर्चा क्यां का सै, क्यों? न्यू बता दे, देख, छोरी तेरी पढ़न लाग रही हैं, ओढ़न पहरण का खर्चा उनका होवे है, खाण पीण का भी होवे है, और घर में जो सामान आवे, इसा प्रदीप कितना कमावे है? एकला कमाणिया है यो। मैं मान गई जी आपकी बात, यो एकला कमाणिया है, पर 30,000 रुपये कमावे है, 6,000 रुपये बूढ़ा बूढ़ी की पेंशन भी आवे है, 36,000 रुपये हो गए। 36,000 में तो 6,000 रुपया का सामान कोनी आंदा रसोई का, 30,000 तो न्यू के न्यू बचदे होंगे। फिर वे कित जा हैं? अरे बाप न्यू को शक कर रही है, घरां तो सारे मन्ने धमका दे हैं, अक म्हारी छोरी ने न्यू कहवे है, पर मन्ने न्यू तो बता दो कि मैं रासर की बात ना कहती के। तो फिर राजी राजी थाम ए बुलाया करो उसने, मैं ना कहता। और मैं देखो देख, इस मैटर में तो कदे इंटरफेयर करूँ ही कोनी, और मैं क्यां खातर पूछूं? और रही बात मोटरसाइकिल की, जब प्रदीप मोटरसाइकिल ले है ना, तो थोड़ा बहुत सारा मैं लगा सकूँ जी। ना जी, वे तो रेखा तै पूछे बिना मूतण भी ना जानते। घर क्यां नै किमे बात होगी, पूछ लो रेखा तै, पूछ लो रेखा तै। बेरा नी रेखा इसी के बना राखी है, खुद का दिमाग कोनी के, हैं? और जी मैं तन्नू कहूँ, देखो, घर पाटण के ऊपर आ रही है बात म्हारी तो, इब इतनी बर्दाश्त थोड़ी होया करे। कौन भाभी नणद की इतनी बर्दाश्त करया करे? एक एक रुपये का हिसाब नणद ने द्यो और नणद तै एक एक रुपये न्यू कहो, आज मन्ने यो सामान लेना, आज मन्ने वो सामान लेना है। या तो गलत बात है जी, आप उन्हें समझाओ रेखा ने। देखो जी, मैं तो बात कर सकूँ हूँ, ज्यादा दावा तो मैं भी कोनी कह सकता इस बात ने। बात सीधा सीधा न्यू कह, मेरा घर सै, मन्ने चलाना सै। तो घर तो वो है जी, जिसमें आप ब्याही आ रही है, आपके घर में आपका घर संभालो वा, मेरा घर मैं संभालन ती आ रही, मैं अपनी जिम्मेवारियां ना आप निभाऊंगी। हैं, उसने न्यू कह दो, भाई, तू अपनी जिम्मेवारी निभा ले। देख, म्हारी यां के ऊपर ना टेंशन लेने की जरूरत ना है, म्हारे चाहे नफा हो चाहे टोटा हो जी, मैं आप संभाल लूंगी अपनी यां ने। तो रीना जी, मैं न्यू कहूँ हूँ कि आप आपके घर वाले समझाओ, प्रदीप ने समझाओ, बाबू ने समझाओ। ना समझते जी वे, वे समझ जावे तो आप बुलाने की जरूरत ना पड़े आपने। आप एक बार रेखा तै बात कर लोगे ना, तो क्यूकरे बात राह सिरे आ जाएगी ना, तो वे भी आपे समझ जाएंगे। इब रेखा आपे न्यू कह देगी, तै अपनी बहू तै संभलवा दो सारा सिस्टम, तो वो नाटे ही जागी काम करने, तो फिर उन हार कर वे जिम्मेवारी तो मन्ने ही देवेंगे। ठीक सै जी, हाँ, कर लूंगा। कर लो जी या बात। देखो, मैं ना आप पे समझदार लागे जा, तो मैंने सोची मैं आप तै बात करूंगी तो किते ना किते राह सिर लगेगी बात। कोई ना कोई बात इसी करूंगा मैं। और देख, गांव के आदमी आवे हैं, अर न्यू सोचेंगे, देख, बहू खड़ी है, तू चाल घर ने। ठीक है जी, हाँ। फिर आज यो चाय पानी तो पी के जाइयो आए हुए ही। ये पागल बात कर रहे हो क्या थाम? ये उठा के और फिर मन्ने बेइज्जती करवानी पड़ेगी। क्यों बेइज्जती करवानी पड़ेगी जी? न्यू बताने की जरूरी है, मन्ने आप तै बात करी है इस बारे में। रीना जी, समझा करो, चलो ठीक है, मैं जाऊँ, हैं? अच्छा जी, ठीक है। देख, सारे घेर का के नाश कर राख्या सै। अर लत्ते भी पड़े सै। संगवाऊं आज इसने। आज तो सारा नहीं संगवाया जागा खैर, पर जितना मोटा मोटा कर सकूं हूँ, करके जाऊंगी। सुना है, सारा घर में टोहया है, अर बता घेर में तू के, पर पड़ा रहने दे इसने तो। मैं न्यू कहूँ तेरे आगे हाथ जोड़ूं मैं। क्यां नै आगे हाथ जोड़ै सै? इब आई थी घेर में, गेल गेल आ लिया। बाट देख के आई थी, मखा आओगा, आओगा। तेरी भाभी का फोन आया था और मैं मिलण खातर बुलाया था, मैं मिल के आया हूँ उसने। क्यों? तू क्यों बुलाया था? क्यों बुलाया था? न्यू कह सै अक सारे रुपये 36,000 आवे हैं, 30 तो थारा साला कमावे है और 6,000 रुपया पेंशन के। हाँ, तो फिर न्यू कह खर्चा नहीं थारा? खर्चा कितना का बताया है? बोले, घणे तै घणा 6,000 रुपया सामान है, दो ढाल की दाल गेर ज्या सै, प्याज गेर ज्या सै, अर बोले, ये बना बनाई खाई जियो। बोले, म्हारा खर्चा के सै, 30,000 रुपये कट जा उनके। उसनै कोनी बेरा इन्हां बातां का कितना खर्चा हुआ है, एक एक खर्चा गिणवा दूंगी मांग लिया पर, ठीक है? गिणवा देगी ना, तो अगले नै गिणवा, मेरा क्यों जुलूस कढ़वा रखा है? हाँ, तो तू गया ए क्यूं उसतै मिलण, और उसकी इतनी हिम्मत क्यूकर होगी जो तू बुला लिया उसनै, मेरे तै बिना बूझे? अगले नै ठीक बुला लिया, हाँ तो मस्सी पड़े सै। क्या नाम का ठीक बुला लिया? मैं गलत करण लाग रही हूँ, इसका मतलब मैं उनके रपिये खाऊं हूँ? हैं, एक तो उनकी सरदर्दी अपने सिर पै ल्यो और ऊपर तै फिर उनकी सुणो भी। तो लुगाई तू इसी क्यों सरदर्दी ले है? अगला नै संभाला नहीं चाबी, न्यू कह संभालो भाई, थारा तम कर ल्यो, न्यू कह मेरा बस का कोनी। क्यां तै बस का कोनी? मैं बताऊंगी मेरी माँ नै और मेरे भाई नै, जब उसकै अक्ल ठिकाणै आवेगी, न्यू तो वा कुछ भी कह देगी काल नै। मैं शुरू दिन का कहण लाग रहा था, ठीक है, अक तू ना यो टेंडर ना मन्ना भरै, ये टेंडर मन्ना भरै, और फिर भी तन्नै न्यू बोल्या, मेरा वो घर सै, मेरा वो घर सै। हाँ, तो मेरा तो घर सै, मैं तो अपना ए मान के करण लाग रही थी। मन्नै के बेरा इतने बड़े बड़े आलम लागेंगे मेरे सिर पे। न्यू तो कोन्या चादर छोड़ूं मैं, हाँ। पर मैं सुथरा ढाल सबक सिखाऊंगी उसनै। तन्नै तो मैं न्यू कहूँ ले लिया ना भलाई का भरोटा सिर पे, अर इब इन्नै धरी धरी हांडी जा। करूँ तो भलाई ए सूं, पर मन्नै के बेरा था अक वा इस ढाल का व्यवहार करेगी। उन्नै शर्म नहीं आई, वा एकली तेरे तै मिलण बुलाया तू उसनै। तू उस बात में मन्ना जाणे, ठीक सै, विश्वास होणा चाहिए अपणा माणस पे, फिर तन्नै विश्वास कोनी होगा। अरे विश्वास तेरे पै तो सै, ऊ पै तो कोन्या मन्नै। सीधी सीधी बात पड़ी है, उनका हिसाब कर दे, मन्नै कोन बेरा, मेरे कन कोनी ये बुराई ओटी जा। तन्नै चिंता करण की कती जरूरत ना है, मैं अपने आप संभाल लूंगी। या ए बात रही, उसकी क्यूकर हिम्मत होगी? बेरा ना किसा दिमाग हो रहा है इसका, मैं न्यू कर दूंगी, मैं न्यू कर दूंगी। अरे जब वो मोटरसाइकिल ले था तो अगला नै कह देंदा, अक ले ले भाई। फिर इसका जमा समझ में नहीं, खिंडा के गेर के डंगा ना बस, कट्टम के ले रही थी। के करण लाग रही है बाहर लिकड़ी एक बार? लत्ते धोऊंगी और के करना के। और तेरी हिम्मत किस तरह होगी बटे उधर फोन करके ना रोड़ा बाहर तू दंगाली उसका अगर सारी अटबट मारे बे वहाँ। के हो गया प्रदीप? नू कह है अक रेखा इस घर का सब किमे खाण लाग रही है। किस तै बोली? बटेऊ तै के बुला के नै। नू कोन कही मन्नै। उ छोरी का घर छुटवाओगी के? उन्नै घरां बैठाओगी? मैं या बात कोन कही मन्नै, मन्नै सिर्फ इतनी कही थी, बात के अलावा नू म्हारे घर में वा चौधर दिखावेगी, यो काम तमनै करणा के ना करणा, म्हारे में भी तो दिमाग होगा, हम भी तो सोच सकां अक म्हारे खातर के सही और के गलत सै। अरे तू थानेदार बन गई के? क्या है फिर? मन्नै तेरे गलत कही है के मैं? घर पीहर तै ल्या रही है, उसका घर कोन, जुण सी पैदा होई थी आड़ै। माँ, तू छोड़ सारी बातां नै, घर नै बिठा के तो बात कर दी, तो भी सौ सोचां रहे। और बटेऊ नै बाहर की बाहर निपटा दिया। मेरी सुणे कौन है? तू सुणे अक माँ सुणे है? बाहर बुला लिया बटेऊ। हाँ। हे भगवान। के बेरा कड़ै बस स्टैंड बुला के, माँ गाम में बुला सै। गाम में मैं बुलाया था पार्क धोरै। ये ले, दाऊ गाम आळे नै भी सुणी है। खूब कर दी म्हारी तो बेइज्जती जितनी इस पर करी गई। के सोचेगा वो बटेऊ? हैं, क्या इज्जत रह जाएगी मेरी बेटी की उस घर में? माँ, इसी कोई बात ना कही मन्नै, बटेऊ समझदार था, मन्नै ज्यादा बुला लिया था, को समझा देगा रेखा नै। छोरी का फोन आया मेरे धोरै, तन्नै एड़ी तेड़ी खूब लगाई सै, इस घर का सब किमे खाएगी, नूण मिर्च सब किमे बेचै। आए माँ, कद सी पैकेट बेच दी उसनै। मेरी बेटी का ना घर उजड़वाओगी या? मैं किमे कोनी उजड़वांदी, पर माँ मेरा उजड़न लाग रहा घर, उसका के? तेरा कुकर उजड़ा है? उजड़न लाग रहा और के? बैंक तै बद्धी काम करै मेरी बेबे, हाँ। एक एक रुपया नै इकट्ठा करण लाग रही है, वो काम अपणा होगा ना कि उसका? क्या का इकट्ठा करण लाग रही है? घसट दे इन्नू कह दे है, इतना खर्चा करो, इतना खर्चा करो, सारे रुपये जांदे रहे हैं। क्या में जांदे रहे हैं? क्या का खर्चा? जोड़न लाग रही है। हाँ, जोड़न लाग रही है। देख ले, पासले पछाड़ी के देगी तमनै वहाँ। जोड़न लाग रही है। बे माँ, मेरा दिमाग खराब हो गया ना, तो मैं इसनै भिड़ा भिड़ा के मारूंगा। समझा ले जा तो, दोबारा तो बटेऊ धोरै फोन नहीं कर देगी। माँ, मैं चक्की में कर दे, तन्नै रोटी खाण नै मिलेगी ना, अपणी रोटी खाई जा। म्हारी रिश्तेदारी में फोन कर दिया ना किसे धोरै, इस बात की तन्नै भनक भी उड़ै ती पुचा दी, तो तेरी अच्छी खैर नहीं रहूगी। छोरी तो न्यू कह, अक मैं अपणी भतीजियां खातर जोड़ू हूँ, काल नै ये भी बड़ी बड़ी क्लासां में पढ़ेंगी, के बेरा बाहर पढ़णी भेज दे, और ब्याहणी त्याहणी सब कुछ मैं सारा कर दूंगी। रहण दे माँ, इसा कुछ ना सोचती वा। सारा सोचता, तन्नै के बेरा, तेरी इतनी तो न्यू हो रहा है, माँ सारी चाबी इतनी ठा जा। कोन देवां। चाबी मन्नै दे दो, तू ले ले चाबी, मैं कितने चाबी भूखी। मैं कोन चाबी की भूखी, तो तू हो रही है। म्हारा घर चाहिए घर की चाबी। इस घर की होली सोली वाए रहोगी, ठीक सै। ये बटेऊ धोरै फोन ना कर दिए अटके नै। आगी ध्यान में? मन्नै क्या खातर करणा, मन्नै के बेरा था, मेरी बात ए मेरे पे उल्टी पड़ जाएगी। मैं तो न्यू सोचूं थी किते ना किते राह सर गल लगी बात। अरे रासर घालण के, करे काम तने, बस स्टैंड बुला के बटे उती इतना सुना याड़ी त्याड़ी, जांदे अगला छोरी के सिर पर चढ़ गया, तू खाएगी उसका ढूंढ ने, तू उजाड़ेगी। पर तेरे तो तला तला देखी, अब जो अपनी ननद का घर उजाड़न पै कती तुल रही है। ए माँ, मन्ने के तेरा उजाड़्या उसका, ठीक सा आप पे उजाड़े बैठी है वा, क्यों मेरे मुंह से तेरा ना गाइड दूंगा मैं, पांच चार का। हो जाएगी बेटा, सिर हो जाएगी, हाँ, ठीक है। बे माँ या नुआ चाव है कि ये मेरे ऊपर की मैं करार, मैं थाना में इनका पाछा छितवाऊं। बस, इसका इस चीज का है। इसका बाप ने सदा तो किया के बेच के टाइम पास करया है, म्हारी रीस करेंगे साले। या न्यू सोचा कि मेरे हाथ में दे दे तू तनख्वाह, मैं अपने बाप का पुचा दूं, ओ कोनी करण पांदी, उस बात का दर्द सै इसका। बे माँ, इससे तो दिमाग खराब कर दिया। बटे उधर और बात चली गई, बता, छोरी न सारी सुनाओगा। धमकाई होगी, के मारी है, पीटी मेरी बेटी। ओहो, बहुत सीला पाणी। सुना के? सुन रखी है, तू सुन ले। मैं बताऊं उधर जाके आऊं? सुन। हाँ, क्या हो गया? वो मैं चलूंगी। किते? देख, सोना महंगा हुआगा, और एक आधी टूम बनवा दे मेरी। ले बोल भाई, न्यू कह हैं, अपने राई पड़ी है, उसने बेच ले टूम। अरे मैं नहीं हूँ, पीछे कोनी बैठ जा। अरे मेरे धोरे सै ना, जब मैंने कह दी। अरे कह दी का क्या मतलब होया? कौन सा लोन लिया है? कर्जवान करवाओगी के? कितने ना कर्जवान करती तने, तू चल, सुनार के ले चल मन्ने। मैंने बता पीछे कड़ते ले आई हो, बता, पास ले चलूंगा। अरे कितने ले आऊं थी, बचा रही हूँ थोड़े थोड़े करके, मेरे बाबू के खर्चे में तै। जा तेरा नाश हो जाए तेरा। तो फिर वो रुपये तेरे किस तरह हुए? वो रुपये तो उनके हुए। मेरे सै, उनका खर्चा तो मैंने टाइम पे पुगाया है सै, उसमें जो थोड़ी बहुत बचत थी, वा काट कर मैंने जोड़ लिए। हाँ, तो वह बचत भी उनकी है, कमा के भी उनने दिए थे। ये ओली बात मत ना करो, मेरे रुपये हुए, मेरी बचत है। चल तू मन्ने सुनार के ले चल, मैं गुट्ठी बनवाऊंगी। एक तरह नहीं हो सकता, मेरी बात सुन ले। जब रिश्तेदारी रखनी है, तने तेरा पीहर रखना है, तो रुपये उल्टे दिया। अरे उन पर तेरा कोई हक कोनी बावली। किसी बात कहने लाग रहा है? तेरा हक सै ना, वो इस घर में है। तू मेरे धोरे मांग जो मांगना है, मैं लेके दूंगा तने, हैं? मैं के कमांदा कोनी? अर तू देख, दूसरे घर पे भी नहीं डिगा है ना, मन्ने बिल्कुल अच्छा ना लगता। अच्छा, गलती करण लाग रही हूँ मैं? गलती करण नहीं लाग रही हूँ, तने गलती कर रखी है। मैंने घुरी ना सही कही थी, अक हमारे पीछे जा खड़े हैं, जा खड़े हैं, अर भेद तन्ने भी नहीं दिया। फिर इब तो या होगी मेरे पर गलती, इब के करूँ? करूँ के? वो पीछे है ना जितने भी, 1 रुपया में ना रखिए, अगला की न्यू की न्यू पहुँचा दे, स्यार आ जाएगी बिल्कुल। हाँ, और नहीं तो आखिरी दिन गोबर मुंह में आओगा। फिर भी सोच ले, पैसे घणे हैं, कई टूम बन जाएंगी। भगवान की दया तै भगवान ने खूब मौज कर रखी है। और मेरा बाप इतना छोड़ के मरा था कि मेरी जिंदगी तो बढ़िया व्यतीत हो जाओगी। और मैं कमाण लाग रहा हूँ, अगर मेरी औलाद होगी तो मेरी औलाद खातर मैं करूँगा, उनके रुपया तो नहीं। और उन्होंने नहीं बता दे, तेरे ब्याह में लेण देण की के कसर छोड़ी थी? हाँ, तेरी सारी इच्छा पूरी करी। अरे तेरे ताईं उस घर में चौधर दई। या बात तो सही कह है, मेरे ऊपर भरोसा तो बहुत घणा कर रहे हैं वे। और जब उन्होंने जान पट गई तो फिर मैं तो घणी शर्मिंदगी महसूस करूंगी। मैं न्यू करूँ, चली जाऊँ और आज वे रुपये उनते ही दिया हूँ। सही कह है, सियाणा माणसां ने ठीक कही है। हाँ। विष दे दे लेकिन विश्वास नहीं। और जब विश्वास देखना है तो अपना पूरा तारो। ठीक है, तो मैं जाऊँ? हाँ। छोड़ दोगे तुम मन्ने? मैं बस स्टैंड से छोड़ दूंगा तने। हाँ, ठीक है ना? चल, हाँ। आ जाओ। आए रेखा, आज न्यू कुकर आणा है बेटी, इब तो बिना बिना आता ना तने फोन करया कि माँ मैं आऊंगी। क्या था माँ, मेरा घर सै, मैं आ नहीं सकती। वाह, बात तो ठीक सै बेटी, पर तू फोन करके बता नहीं दिया करे 2-3 दिन पहले। अरे रेखा, मेरी उस दिन की बात का बुरा लग गया हो तो बे मैं गलती मानू हूँ, मन्ने न्यू बात नहीं करनी चाहिए थी अशोक जी तै। मन्ने न्यू बाहर बुलाए और न्यू बात करी, बाकी मेरा वो मतलब ना था अक रेखा रुपये खावे है और वा बेईमाना कर रही है। पी ले, दो घूंट रह गया। इसी बात ना कही थी मन्ने। कोई बात कोनी भाभी, तू अपनी जगह कति सही थी। तो मैं तो तेरे भाई ने अर माँ ने कति गलत साबित कर दी थी। अक म्हारी छोरी पै हाथ ठवा दिया, बेइज्जती करवा दी। मेरे छोटी बात ना थी ना। इतने पीसे। रुपये तो बाबू ये थारे सै, थारे खर्चे में तै बचत काढ़ के मन्ने ये जोड़ दिए। बेटी, आज तने म्हारे तै एहसास करवा दिया। ये पैसे म्हारे धोरे और ना, एक रुपया कोन बचर। ये सारे पैसा का आग लगा दिया राम तो। बेबे, मेरे में तो इसे संस्कार कोन्या, जो संस्कार तेरे में है। सही है बेबे, तू तो घर बसाण आली है। और के भाई, हमने उए जिम्मेदारी दे रखी थी छोरी तै। कोई बात कोना माँ, थमने मेरे ती जिम्मेवारी दी, मन्ने सुथरा ढाल निभाई, पर इब और ना निभती मेरे पे। इब इस जिम्मेवारी ने मेरी भाभी संभालेगी। ले भाभी, पकड़ तेरी जिम्मेवारी, और इसका बोझ इब तू ए उठिए। टोटा होगा तेरे और नफा होगा तेरे। इब इनका चाहे तू प्राइवेट स्कूल में एडमिशन करवा और चाहे सरकारी में राख। रेखा, काली मान के न कहन लाग रही है तू ये बात। ना भाभी, कति काली नहीं मान रही, कति दिल तै राजी हूँ मैं तै। और देख भाई, मेरे ती इब कहियो मत ना, मैं अपने घर ना संभालूंगी, थारा घर संभालने वाली आगी। बेबे, के आगी, बोल बोचड़न तो ज्ञान ए कोनी। सारा ज्ञान सै भाई, बावली बूच कोन्या या, ठीक सै। घर बसा री है तो सारा ज्ञान हो जागा इसने। अर इसने के बेरा कोनी, इसके घर में क्यूकर नुकसान होगा अर क्यूकर फायदा होगा, बावली कोन्या या। ठीक सै भाभी, जब मेरे तै किमे गलती होई हो तो हाथ जोड़ के मैं माफी मांगू। ना ना रेखा, मेरे तो न्यू ए हो रहा है, जणु मेरे पे गलती हो रही है। ना, तेरे पे कोई गलती नहीं हुई, तू अपनी जगह पे कती सही थी, अर मैं भी होती तेरी जगह पे तो न्यू ए करती ज्यूकर तन्ने करया। ए बेटी, घर बार तेरा, अर ये नौकरी के पीसे भी तेरे हाथ में, अर हम तो पेंशन भी तेरे हाथ में दे दिया करेंगे। उन्हें चाहे तू बचा अर चाहे तू सारयां ने खराब कर, तेरी जिम्मेवारी है। ना माँ, रेखा ने ज्यूकर या जिम्मेवारी आज ताईं बखूबी निभाई है ना, न्यू ए निभा के दिखाऊंगी मैं। हाँ, या ही उम्मीद है भाभी तेरे तै। मन्ने तो आई ने बस एक कप चा प्या दिए तू। ना ठीक सै रेखा, इब ल्याई, बैठ, एक कप और बना के ना। ना, इब तो पी ली, इब तो रहण दे, इब तो भूख लाग रही है, आज तो आलू के पराठे बना दे। ठीक सै, तो इब करी तैयारी मन्ने। ठीक सै भाभी। भाई, छोरी का कोई आट कोनी, तू चाहे मोटरसाइकिल ले अर चाहे ना ले लिए, तेरा जी करे तो। ठीक कोनी? चाहे तुम जहाज ले आओ। हाँ। ठीक सै। मन्ने कोई दिक्कत नहीं। बस मेरी बेटी उलझगी होगी, न्यू रहा करदी, हाय बेटी का धक्का दिया, हाय न्यू कर देगी, सब क्यां ने खा जाएगी। देख लिया भाई। हाँ। और के माँ, मैं तो कहा करदा इसती पहला, मेरी बेबे इसी सै ए कोनी। फिर बहू का तो पेटा ना भरा था, चलो आज उसका भी पेटा भर गया। ठीक सै तो।